नमस्कार, राम राम, जय भोजपुरी। नमन बा माई भारती के और नमन बा भोजपुरिया माटी के। तो ये बेरा बाबा गोपालपुरिया न ये पहरुआ जौन भोजपुरिया चैनल बा एकरी माध्यम से एगो अद्भुत अलौकिक रहस्यमयी बातन पर बात करे आइल बने। रउआ तो जगन्नाथपुरी के नाम सुन ही बानी, चार धामन में से एक ह। जौन अपनी पुराणन में सप्त पुरियन का वर्णन होला ना, सप्तपुरी जो मोक्षदायिनी बानी कुल वहू में से एगो है। महाराज सनातन जो धर्म बना एकर वर्ण सबकी बस के ये नहीं के महाराज, ये जो धर्म बा ये कर जो जड़ बा ना वो सीधे ईश्वर से जुड़ल बा और सनातन यानी ईश्वर ही महाराज। तो जे ये के समझेला बुझेला ना वो कबो ए पर कटाक्ष ना कर सकेला। तो आइए बिना देर कैले ई जोन अपन जगन्नाथपुरी मंदिर बा उससे जुड़ल कुछ जोन अलौकिक रहस्य बा ऊपर चर्चा कर रहल जाओ अपनी बुद्धि भर जितना जानकारी बा वो हिसाब से, जितना पढ़ल लिखल गई बा वो हिसाब से। रउआ तो जानते बानी कि जब भगवान कृष्ण यहाँ से मतलब कि मृत्यु लोक से जब अपने लोक के जाए लगने तो कहल जाला कि उनके जो शरीर जब त्याग दहने तो शरीर उनके पंच तत्व में विलीन हो गई, लेकिन उनके जो हृदय रहे, दिल रहे, वो जीवंत ही रह गई। तो कहीं ना कहीं वो भगवान कृष्ण के दिल के संबंध ये मंदिर से बा। आखिर वो दिल जब जीवंत रहे ओकर नाश ना भइल तो वो भगवान कृष्ण के दिल गइल कहाँ? तो आई वो ऐसे मंदिर से जगन्नाथपुरी मंदिर से जुड़ल बा। रउरा जानते बानी कि जौन मूर्ति बनावल जानी कुल वो ज़्यादातर पत्थर उत्थर के बनावल जानी कुल, लेकिन जगन्नाथपुरी मंदिर में जो मूर्ति बानी कुल भगवान कृष्ण के यानी जगन्नाथ जी के, बलभद्र जी के, उनकी बड़ भाई के, कृष्ण की बड़ भाई बलराम जी के, बलभद्र जी के जो मूर्ति बा और एगो मूर्ति उनकी बहन सुभद्रा जी के भाई, 3 गो मूर्ति स्थापित बानी कुल। और हर 12 वर्ष में ये काठ की मूर्तियन के बदल के नया काठ के मूर्ति ये मंदिर में स्थापित कल जाला, प्राण प्रतिष्ठा कल जाला। एगो चीज जो ना बदलेला वो बारे में हम चर्चा करब। दरअसल का होला कि जब ये मूर्तियन के बदले के होला तो वो बेरा 12 वर्ष पर वो बेरा का कल जाला ना कि सरकार का करेले कि ये पूरा पूरी जोन क्षेत्र बा पूरा वहाँ का लाइट जोन बिजली बाना काट दिया जाला, पूरा अंधेरा हो जाला। मतलब कि रात के समय, शाम के समय ये सब कर दिया जाला। वो कई बात का होला वो जोन एरिया होला वो पूरा सीआरपीएफ की हवाले कर दिया जाला, पूरा सीआरपीएफ तैनात हो जाले, मंदिर में केहू के आइल गए सब बंद हो जाला। ओकरी बाद ये मतलब कि प्रशासनिक देख रेख में जो मंदिर के पुजारी रहे हैं उनकी आंख पर पट्टी बांध दिया जाला, उनकी हाथे में दस्ताना बना पहना दिया जाला। देखिए अंधेरा बा तबो आंख पर पट्टी और उनकी संगे वो जौन प्रशासनिक 2-4 गो अधिकारी हो जाने, फिर वो मंदिर के अंदर जाने, फिर मंदिर में जाके जब ये काठ की मूर्तियन के बदल के प्राण प्रतिष्ठा कर दिया जाला। ओकरी बाद पुरनका जौन काठ के मूर्ति बानी कुल उनमें से जौन भगवान जगन्नाथ के मूर्ति बा, भगवान कृष्ण के मूर्ति बा काट के ओकरी अंदर से कोनो चीज वो पुजारी जी निकाले ने और वो निकाल के नया जगन्नाथ जी के जो मूर्ति बा उनमें डाले ने। वो का चीज हम महाराज ओके रौरा मतलब कि ब्रह्म तत्व कह सके नहीं, भगवान कृष्ण के दिल हृदय कह सके नहीं। कहें कि जो भगवान कृष्ण के पार्थिव शरीर रहे वो तो पंच तत्व में विलीन हो गए, भगवान अपने लोक के चल गए ने, लेकिन उनके हृदय वहीं धड़कत रहे, जीवंत रहे। वह कहल जाला कि हृदय दिल आज भी हर 12 वर्ष पर ई महाराज हजारों वर्षन से परंपरा चली आवता वो बदलल जाला। आई पुजारी करे ना वहाँ के पुजारी, लेकिन वो देख ना पावे ना कि एक्चुअल में हर चीज का। लेकिन कई बेर कुछ पत्रकार बात कैले बाने कुल एक दू जाने पुजारी लोगन से ये बदलेला तो वो लोग बताओ ला लोग कि खुदे नहीं लोग देखले, लेकिन वो खरगोशे की तरह उछलेला, मतलब कि वो प्राण बा, जान बा, और वह चीज वो लोग उठा के डाल। अब चूंकि वो दस्ताना पहनले रहेला लोग, लेकिन फिर भी आभास तो हो ना महाराज। एगो जिज्ञासा भी होला ना जाने के। दरअसल का है कि भगवान से जुड़ल ई जौन तत्व बा, ई जौन परम तत्व बा या जो के कहली प्राण बा, ई जौन प्राण बा, ई जौन ब्रह्म पदार्थ बा ओके
बदल के डालल जाला। बाकी मूर्ति तो बदल जाला, लेकिन ब्रह्म पदार्थ सदियों से महाराज वो भगवान जगन्नाथ की मूर्ति में डालत आइल बा। ये से ये मंदिर के जौन महत्व बा उ महाराज सनातन धर्म में बहुत ही बढ़न बा। आ कहल जाला ना कि उ जौन प्राण बा ना उ केहू देख ना पाई, काहे कि बुझते बानी उतना शक्ति बा कि आम इंसान महाराज उ सहन ना कर पाए ना कर पाई। आ ओका मतलब ओके संगे कुछ भी उल्टा पुल्टा घटित हो सकेला। ये से पूरा लाइट बंद करके आंख पर पट्टी बांध के ये ब्रह्म तत्व के ये प्राण के बदलल जाला। अब आई कुछ और रहस्य ये मंदिर से जुड़ल, हम एक एक करके रउआ सबको बताओ तनी। एक तो जो मंदिर बा रउआ जानते बानी उड़ीसा में बा। उड़ीसा के पहले उत्तर प्रदेश, श्री क्षेत्र, पुरुषोत्तम क्षेत्र और भी पता ना कितना नामन से जानल जाओ महाराज। ये प्राकृतिक क्षेत्र है ना, पूरा तरह से प्राकृतिक है, प्रकृति ईश्वरीय क्षेत्र है। तो पुरी के जो मंदिर बा ना वो एक तो समुद्र के किनारे स्थित बा। कहल जाला ना महाराज कि जवन मंदिर के सिंह द्वार बा ना, रउआ जब प्रवेश करब ना मंदिर में तो समुद्र के एकदम किनारे बा, लेकिन जो सिंह द्वार में रउआ एक कदम आगे घुसम ना, जौन उ लहर आवेला ना, लहर के आवाज कान में गुजला, वो एकदम बंद हो जाला। आ फिर से सिंह द्वार से रउआ एक कदम जो बाहर निकालब ना, उस समुद्र के लहर के आवाज रउरी कान में गुजे लागी। ये देखिए प्रभु के लीला बा महाराज। इतने ना अब समुद्र के किनारे धर्म क्षेत्र है तो बहुत जगह पर ये बुझते बानी छिटा उटा सजावल जाला, मृतदेह के जरावल जाला, लेकिन वहू के जौन गंध निकलेला वो मंदिर के अंदर ना पहुँच पावेला। मंदिर के बाहर रुआ के महकी, लेकिन रुआ सिंह द्वार जो एक डेग आगे बढ़ोनी वो सब खत्म हो जाला। इतने ना एगो और मंदिर के जो सबसे बड़ा रहस्य बा उ बा जौन यहाँ के महाप्रसाद बा। मंदिर के जौन महाप्रसाद दहल जाला भक्तन के, श्रद्धालुओं के, वो बारे में देखिए। जब ये प्रसाद बनावल जाला ना तो कहल जाला कि जौन रसोई घर बा वहाँ के वो विश्व के वो मानल जानल बहन रसोई घर है, जौन में 800 लोग काम करेला। 500 तो महाराज वो भोजन बनावेला लोग बा, 300 लोग उनके सहयोग करेला, 800 लोग बनावेला भोजन। अब बुझी ना कि बहुत बढ़न बर्तन में 7 वो बर्तन एक के ऊपर एक रखल जाला। बहन बुझत है ना, बर्तन रखल जाला, हांडा चढ़ावल जाला आ नीचे उ लकड़ी की आगी पर बनावल जाला प्रसाद। आ कहल जाला महाराज कि 7 में प्रसाद रहेला। सबसे पहले जानते नहीं कौन प्रसाद पकेला? जो सबसे ऊपर के हंडा बा ओमे के प्रसाद पहले पाकेला, ओकरी बाद 6वां, फिर 5वां, फिर 4था, फिर तीसरा, फिर दूसरा, फिर पहला। देखिए अभी होते एगो रहस्य न बा महाराज। और उ जो प्रसादी बा ओकरी बारे में कहल, आप जानते बानी तो 4 धामन में से एक है। इतना श्रद्धालु गिरे न लाखन लोग जाला कह महाराज, लेकिन कहल जाला प्रसाद कबो कम ना पड़ेला, कम में ना पड़ेला महाराज। कहल जाला कि जो मंदिर के केवाड़ बंद होके के समय आई तो जितना लोग अंदर बा ओके प्रसाद मिली, ओके बाद प्रसाद खत्म हो जाला। इसमें नहीं कि प्रसाद जियान होला, प्रसाद जियान भी ना होला और कमो ना पड़ेला महाराज। ये प्रभु के लीला नहीं के तौर का महाराज। अब आई अगला हम रहस्य ए मंदिर के बताओ तनी। रउरा तो जानता बानी कि दुनिया में जितना चीज है आँखी से लौकता ओकर जब खूब घाम उगी ना महाराज तो परछाई बनला कि नहीं? रउरा रास्ता चलते हैं तो परछाई बन जाई, बस ट्रक कुछ चलता, घर दुआर जौन भी बा, पेड़ पौधा का परछाई बनेला। लेकिन महाराज ई जौन मंदिर बा ना, ये मंदिर ना एक शिखर जौन बा ऊंचा शिखर ऊपर लहरात जौन एगो ध्वजा बा, कहीं कुछ ओकर परछाई बनबे ना करेला महाराज। कबो ये मंदिर के परछाई कितनो तेज घाम धूप उगल होके कबो बनबे ना करेला। तो अब बताइए, अभी वो तो एक तरह से बहुत बड़ा रहस्य बा ना, रहस्य पर से वैज्ञानिक लोग आज ले पर्दा निकल लोग उठा पोले महाराज। अब भगवान के देन बा महाराज, जो चीज भगवान से जुड़ल बा ओपे का हम जैसा ना चाहे वैज्ञानिक कितनों पढ़ल लिखल बा लोग ऊपर से पर्दा उठावल नामुमकिन बा महाराज। तो एक और बताई हम लोग के चीज कि जो शिखर बा एकर, वो शिखर पर ना सुदर्शन चक्र बना के लागल बा। बहुत जगह रउआ देखला बानी कलश लगावल जाला, बहुत कुछ लगावल जाला, लेकिन कहल जाला ना कि रउआ कोनो दिशा से जौन भी दिशा से वो शिखर पर वो सुदर्शन चक्र के देखब न, ओकर मुंह माने ओकर रुख रौरिये और लौकी,
पूर्व से देखी, पश्चिम से देखी, उत्तर से देखी, दक्षिण से देखी, कहीं से भी देखी ना तो बुझाई की रौड़ी और बा। देखी हो एगो लीले बना महाराज इतने ना आज ले ई जोन मंदिर बा ना ई कहल जाला कि 4 लाख वर्ग फुट में फैलल बा ई मंदिर महाराज का परिसर बा 4 लाख वर्ग फुट और जौन ऊंचाई बा वो 214 फुट बा। लेकिन आज ले कोनो चिड़िया चुरुंग कोनो पक्षी ये जो परिसर बा करी ऊपर से उड़त केहू देखले नइखे। अब ई कौन सी लीला बा महाराज, ई कोनो पक्षी चिड़िया चुरुंग ना कबो ये मंदिर पर बैठेला ना ओकरी शिखर पर बैठेला ना ओकरी ऊपर से उड़ेला। इतने ना यही के चलते सरकार भी कोनो जहाज हवाई जहाज वायुयान आदि भी एकरी ऊपर से ना उड़ावेला ना उड़े दहल जाला। तो ये सब भी महाराज ये मंदिर के अद्भुत लीला बा महाराज, अद्भुत लीला। अब वहीं एगो और अद्भुत रहस्य बताओ तनी। ये जो मंदिर बा ना तो मंदिर के जो शिखर बा तो शिखर पर ना पताका जो लहरेला ना ध्वजा झंडा जो लहरेला वो हर दिन शाम के समय बदल जाला। ऐसा मानल जाला कि ये परंपरा सैकड़न हजारन वर्षन से चली आवता तो रोजो बदल जाला। वो जब वो बदल जाला ना तो का होला कि वो बदल जाला तो देखी हवा के जो रुख बा ना मान ली पूर्व से पश्चिम हवा चलता ना तो झंडा वो करी अब कपड़ा के झंडा फिर भी बहुत बहन झंडा बा बदल जाला रोजो। लेकिन वो करी उल्टा दिशा में हवा हेन्ने चलता झंडा हेन्ने लहराता महाराज। अब ऐसे बहन चमत्कार चाहे प्रभु के लीला का हो सकेला कि हवा की विपरीत दिशा में वो झंडा लहरेला। अब सुनी और भी कुछ चमत्कार के बात हम बताओ तनी ये मंदिर से लगाई। अब कहला गई बा कि जौन पूरी बा सप्तपुरी बा मोक्षदायिनी बा कहल जाला कि भगवान विष्णु का करे ने कि भगवान विष्णु अपने 4 धामन में जो मृतलोक में 4 उनके धाम बा वहाँ वो विराजे न रहे ने तो कहल जाला ना कि वो नहाए खातिर जान तनी कहाँ जाने बद्रीनाथ में जाने। बद्रीनाथ में नहाए ने ओकरी बाद जो द्वारिका बा गुजरात में द्वारका वहाँ आके वो अपन पोशाक बदले ने कपड़ा लत्ता बदली हैं। ओकरी बाद भोजन करे प्रसाद ग्रहण करे भगवान कहाँ जाने जगन्नाथपुरी में जाने। और ओकरी बाद दक्षिण में जमन रामेश्वरम बा वहाँ सुत्ते चल जाने विश्राम करे चल जाने। तो ये धर्म ग्रंथन में कहल गई बा। और इतने ना हर साल अबे तो निकल महाराज पहली जुलाई के रथ यात्रा निकलेला। कहाँ से पुरी से रथ यात्रा निकलेला। ये जो रथ यात्रा बा एके देखे खातिर एके खींचे खातिर देश विदेश के भीड़ उमड़ेला महाराज। अब कोरोना के चलते पिछला 1-2 साल में वो सही हो ना पावला लेकिन ये बेरी बहुत भीड़ भइल रहा। पहली तारीख से वो निकलेला उनके रथ। ये जो रथ निकलेला ओके खींचले से कहल जाला कि सारा पाप कट जाला सारा अभिलाषा पूर्ण हो जाला। ऐसे विदेश के भी लोग आके वो रथ के खींचेला महाराज। और रथ खींचे खातिर ना ऐसा नहीं कहना कि कुछ हाइये खींचिए हुए कि केहू के भी मान्यता बा खींच सकेला वो रथ के। और इतने ना ये रथ जब निकलेला ना ये रथ की निकलने के पीछे बा ये जो कथा बा वो ये बा कि सुभद्रा जी के मन रहे कि वो पूरी के घूमल चाहतारी दर्शन कर चाहतारी उन्हीं की इच्छा के पूर्ति खातिर साल में एक बेर वो रथ बनावल जाला। 3 गो रथ बनेला। एक ऊपर जगन्नाथ जी यानी भगवान कृष्ण विराजमान होने एक ऊपर उनके भाई बड़ भाई बलभद्र जी एक ऊपर उनकी बहन सुभद्रा जी विराजमान होली। और सुभद्रा जी के जो रथ रहला वो बीच में रहला। आगे जगन्नाथ जी के पीछे बलराम जी के बलभद्र जी के बीच में सुभद्रा जी के रथ रहला। फिर ई एगो अलग मंदिर पर जाला बीच में ना एगो मौसी माँ के मंदिर बा वहाँ विराजे लालो भी भोजन पानी करे लालो 7 दिन ले रथ रहेला वहाँ फिर वापस जगन्नाथ धाम में आ जाला। तो ये जो मंदिर बा ना हर हिंदू के इच्छा होला 4 धामन के यात्रा करें 4 धामन के दर्शन करें। तो कबो न कबो कभी भी जब भी समय मिले तो जगन्नाथ धाम के यात्रा करे के चाहिए। और रउआ खुदे जब जाए ना तो ये जो रहस्य हम बताओ तनी आए और भी जो कहीं पर रउआ पढ़ले सुन ले होगा वो रउआ खुदे देख सके महाराज। ये अद्भुत बा अलौकिक बा। ऐसे हम कहें ना कि भगवान लोग कहले ना कि भगवान बाने की ना तो भगवान बाने महाराज। अगर पहलो कहानी में हम बतौनी ना कि जब भगवान कौन आएगो अपने भक्त खातिर आके गवाह बनने कोर्ट में आके गवाही देने यही कलयुग में तो भगवान बाने लेकिन उस हृदय व्यक्ति खातिर बाना महाराज। तो
सहृदय रही, अच्छा काम करी, अपने धर्म पर पूरा विश्वास रखी। काहे कि सनातन धर्म जैसन कोनो धर्म है नहीं है। धर्म के जो परिभाषा होला वो सारा कुछ सनातन धर्म में बा। तो एक बार प्रेम से बोली सनातन धर्म की जय। और फिर से मुझे कहो कि धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियन में सद्भावना हो और विश्व के कल्याण हो। हर जितना चिड़ई चुरुंग जानवर, मवेशी गाय गोरू, दुनिया में जितना जीव भी ब्रह्मांड में माने सबके कल्याण होके, यही कल्याण के संग है हम अपनी बात के विराम देता नहीं। हाँ, अगर जगन्नाथपुरी से जुड़ल ये अलौकिक रहस्य संबंधी बात विचार रउरा पसंद आवत होके, ये चैनल अगर रउरा पसंद आवता तो सब्सक्राइब करी, हमारी मने कथा कहानी के लाइक करी, शेयर करी और भी लोग तक पहुँचाएं अपनी भोजपुरिया समुदाय में। तो फिर से हम आप सबके नमन करता नहीं, यही कि संग है अपनी वाणी के विराम देता नहीं। फिर मिलब अगला बतकही में बात विचार कोनो लेके, कोनो खिस्सा कहानी लेके, कोनो लोक कथा लेके। तब तक खातिर नमस्कार बा। प्रेम से बोली भारत माई की जय, भोजपुरिया माटी की जय। जय जय।